गमदिल नेज़े नीह जे नांगा थिया निशान चश्मन जे चौवान शादा का शहीद थिया महबूब पाण बीठो न करबला अली मौला पाण बीठो हाँ फकीर तो ले हाँ हाँ न यो खोड़ थस यार हाँ जो फकीर जो 7-8 9 शहर हैं कड़े में कड़े सां तो माण्हू भॼन मौत खां असीं मौत मरक पढ़ी परोरियम पाण में वाद्यान ते मरक धोई धागा धुई जा हादी बस पियो हक़ इन्ही पंहिंजे हाल ते रहियो गमदिल मुस्तगरक थियो लाजो ला शक वञी आॾो थियो इज़राइल आॾो थियो इज़राइल जे ला जो हक़ हथियार हादी ॾिनो हथ में ज़ाती ज़ुल्फ़कार वसकारो थियो वजूद ते विथन वारो वार मलकल मौत मुंहिंजी कयो नथी पसी निर्वार वरियल अची वाहुर थियो दस्त वठी दरबार ॾांहुं कलंदर शाह जो कुर्ब किरोड़े कार वाह वाह गमदिल यार तोसां हादी हमरती कलंदर शाह वगड़न वारो मुर्शिद तोसां हादी हमरती थिया बागुण पई अरबंग सोगो पयूं साह के सिर सलामत सम्झ निकिरी नंगू सार मां दिल पर टपाए दंग मुल्क अमान इनाम कयाऊं गमदिल मस्त मलंग नाज़ नेण नौरंग मुंहिंजा पसी नेण निहाल थिया पसी नेण निहाल थिया तन जोगी रंजी जोर सामिन सेरा सिर ते मोड़े ॿधाऊं मोर गमदिल गारोड़नि जा लखी कुर्ब किरोड़ तालब कयूं तोड़ वया जोगी जबलस्तान ॾे विया यगाना याकी अमन खां आज़ाद थिया हासन खलाकी रातियो ॾींहुं आराम सां मस्त मुलाकी पर पिकूं पिया की ठा पियारनि केरेम जूं सामियरा सुर्तियूं सुरारियूं सागर भरे मोह ॾियनि मुर्कियूं चेला जन जा चाक थिया पैमाना तुर्कियूं तुर्कनि खे तरकियूं गमदिल गिरनार जे मुरली कयो मस्तान चेटे पियो चित में गुर्दन जो बयान कुफर काफ़िरनि जो माना में ईमान गोहर मंझ गुमान गमदिल बेक बबूत शायद विच में आहे मां विसरे ला ॿार नवे यादि हुआ मूंखे नओं शायदि हिकिड़े जाते गमदिल फ़कीर चए थो याने रिसाले में ॿिए तरीक़े सां अॻिना कोन आहे मां जुमे खान उमरानी को जो वरितुमि जुमो खान उमरानी शाइक फ़कीर जो तालिब हो वॾो सुघड़ो वॾो तराड़ो हुयो पर एॾो दिमाग़ न उहो ॿियो कदिरे लारी दौड़ा तो ॾिनी मूंखे दौड़ा यादि आया हित पुलिस सां ईअं आयो हिते गमदिल जो पुटु हिते सिकंदर मङण वारो इन कचारी इहो पुराणो आहे टेक मां त गमदिल साईं पाण 50 दफ़ा ॾिठो आहे कचारी थियो बिल्कुलु खोड़ दफ़ा अलाह मां अनवर साईं वॾो बि मूंखे यादि आहे अल्लाह जो कसम हा न हा हा मां सूफ़ीअ बचपन खां हुयो शराब सां शौक़ु मुंहिंजो हुयो हा मूंखे गमदिल जो शौक़ु हुयो पोइ लुत्फ़ साईं मां शहर जो पढ़िया कि नओं शहर पढ़ियुमि इहे पढ़ी करे थी वेठो वरी मां ॿियो शहर पढ़ियुमि त गूंगे मुखी बाते ॾे ॿोली गुज़ारत ठूठे सां ठाहे लिखी अंधे इबारत पुराणे पंध जी की नंढे मंदारत केरु ॻोल्हे बिशारत गाज़ी गमदिल रहे ॿोली मुखी ॿार खे ॾे गुरू जो बयान टुटियो चालाकी सां नादी निशान दौड़ी दंग टपी वियो मंडो सिर मैदान धड़धार सिरधार बातू लख बयान हुजे को सुर्त सुजान गमदिल ॻोल्हे गए जॾहिं इहे शहर जो मां पढ़ियुमि त उथी वेही लुत्फ़ साईं पुटु गाॾी आहे हाणे मरी वियो आहे पुटु गाए मां बस कर ॾेई अॻा भला शहर पढ़िया एॾो यादि आहे 60-70 कलाम मूंखे यादि होॾे चढ़िया नयन जी सूरत नून वारो विच नुक्ता नून बेचून आहे नून जी क्या तारीर लिखां तफ़सीर वतीन ज़ैतून आहे इन नून जे विच जो आलम मख़फ़ी चर्चा कुल्फ़ यकून आहे इन नून जी मिसाल न काई गमदिल गूना गूंदा आहे
अखियुनि जे इंसाफ़ आहे अखियुनि खे आगाह अखियुनि जे आगाह जो आहे अखियुनि खे आगाह अखियुनि जे इंसाफ़ जो अखियुनि खे आगाह पाइनि पेच प्रीत जूं पची थियनि पाह मुनसफ़ी मैदान में आशिक थियनि अलाह गमदिल नूर निगाह ऐननि मां इस्बात पागल हाँ जवाब ॾिसे न चई रखियल मीर ॾाड़ मुर्शिद न रखंदा आहियूं जेको जूए ते भॼी वेठा